जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म नक्सली के संग मुठभेड़ म दू जवान घायल, अस्पताल म भर्ती। अमृतसर म आप के मेगा रोड शो, केजरीवाल बोलिन पंजाब म कट्टर ईमानदार सरकार होही। गुजरात सरकार ह फिल्म the Kashmir files ला करिस टैक्स फ्री। डे नाइट टेस्ट म श्रीलंका के पहली पारी 109 रन म सिमटिस, जसप्रीत बुमराह ह लिस पांच विकेट। ममता बनर्जी के ऐलान, टीएमसी ले लोकसभा चुनाव लड़ही अभिनेता शत्रुघ्न सिन्हा। किसान के मौत के मजिस्ट्रियल जांच, रायपुर कलेक्टर ह एडीएम एनआर साहू ला सौंपिस जांच। किसानन ला कल मुख्य सचिव ले मिलही नेता। 12 मई तक आ सकत हे एलआईसी के आईपीओ, सरकार एसईबीआई म जल्द जमा करही फाइनल पेपर। जम्मू कश्मीर पुलिस ह सीआरपीएफ जवान के हत्या करे वाले आतंकी ला करिस गिरफ्तार, पिस्तौल घलो बरामद होइस। पांच राज्यन म कांग्रेस के हार बर मंथन, सीडब्ल्यूसी के मीटिंग म गहलोत बोलिन, अध्यक्ष बने राहुल हार ले घबराए नहीं। प्रधानमंत्री मोदी ले मिलिन योगी आदित्यनाथ, मंत्रिमंडल संग होइस महामंथन। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।